आज हामीहरू अंग्रेजी बोल्न जान्नै पर्ने शब्द अर्थहरूको प्र्याक्टिस गर्दैछौं जुन हामी परिवारमा बोल्छौं र जहाँसुकै पनि बोल्नुपर्ने हुन्छ। परिवारलाई इंग्लिशमा फ्यामिली FAMILY फ्यामिली, समस्या प्रब्लम PROBLEM प्रब्लम, विषयलाई के भन्ने इंग्लिशमा इश्यू ISSUE इश्यू, विवाद कन्फ्लिक्ट CONFLICT कन्फ्लिक्ट, झगडा आर्ग्युमेंट ARGUMENT आर्ग्युमेंट, असहमति डिसएग्रीमेंट DISAGREEMENT डिसएग्रीमेंट, झगडा फाइट FIGHT फाइट, तनाव टेंशन TENSION टेंशन, दबाव स्ट्रेस STRESS स्ट्रेस, रिसाइको एंग्री ANGRY एंग्री, दुखी अथवा रिसाइको अपसेट UPSET अपसेट, दुखीलाई सैड SAD सैड, चोट लागेको मन अथवा मनमा चोट लागेको हर्ट HURT हर्ट, रुनु क्राई CRY क्राई, चिच्याउनु शाउट SHOUT शाउट, मौन साइलेंस SILENCE साइलेंस, शांत काम CALM काम, शांति पीस PEACE पीस, समाधान सॉल्यूशन SOLUTION सॉल्यूशन, कारण रीजन REASON रीजन, गलती मिस्टेक MISTAKE मिस्टेक, दोष फॉल्ट FAULT फॉल्ट, दोष लगाउनुलाई चाहिँ ब्लेम BLAME ब्लेम, सत्य ट्रुथ TRUTH ट्रुथ, झूठ लाई LIE लाई, ईमानदार ऑनेस्ट HONEST ऑनेस्ट, न्यायपूर्ण फेयर FAIR फेयर, अन्यायपूर्ण अनफेयर UNFAIR अनफेयर, नियंत्रण कंट्रोल CONTROL कंट्रोल, भावनालाई इमोशन EMOTION इमोशन, महसूस फीलिंग FEELING फीलिंग, सम्मान रेस्पेक्ट RESPECT रेस्पेक्ट, अपमान डिसरेस्पेक्ट DISRESPECT डिसरेस्पेक्ट, विश्वास
ट्रस्ट, TRUST, ट्रस्ट। शंका, डाउट, DOUBT, डाउट। यहाँ B साइलेन्ट हुन्छ, DOUBT, डाउट। डर, फियर, FEAR, फियर। चिन्ता, worry, WORRY, worry। दबाव, प्रेसर, PRESSURE, प्रेसर। जस्तै हामी भन्छौं नि कामको प्रेसर छ, हो दबाव। प्रेसर भनेको दबाव। धैर्य, पेशेन्स, PATIENCE, पेशेन्स। सुन्नु, लिसन, LISTEN, लिसन। कुरा गर्नु, टक, TALK, टक। बुझाउनु, एक्सप्लेन, EXPLAIN, एक्सप्लेन। छलफल गर्नु, डिस्कस, DISCUSS, डिस्कस। सहमत, अग्री, AGREE, अग्री। असहमत, डिसअग्री, DISAGREE, डिसअग्री। स्वीकार गर्नु, एक्सेप्ट, ACCEPT, एक्सेप्ट। अस्वीकार गर्नु, रिफ्यूज, REFUSE, रिफ्यूज। माफी माग्नु, अपोलोजाइज, APOLOGIZE, अपोलोजाइज। माफ गर्नु, फॉरगिव, FORGIVE, फॉरगिव। माफ गर्नु, सॉरी, SORRY, सॉरी। बाचा, प्रॉमिस, PROMISE, प्रॉमिस। परिवर्तन, चेंज, CHANGE, चेंज। सुधार गर्नु, इम्प्रूव, IMPROVE, इम्प्रूव। रिस नियन्त्रण गर्नु, कंट्रोल एंगर, कंट्रोल एंगर। शान्त हुनु, काम डाउन, काम डाउन। बुझाइ, अंडरस्टैंडिंग, UNDERSTANDING, अंडरस्टैंडिंग। समझौता, कंप्रोमाइज, COMPROMISE, कंप्रोमाइज। साथ, सपोर्ट, SUPPORT, सपोर्ट। मदद, हेल्प, HELP, हेल्प। सल्लाह, एडवाइस, ADVICE, एडवाइस। निर्णय, डिसीजन, DECISION, डिसीजन। छनौट, चॉइस, CHOICE, चॉइस। जिम्मेवारी, रेस्पॉन्सिबिलिटी, RESPONSIBILITY, रेस्पॉन्सिबिलिटी। कर्तव्य, ड्यूटी, DUTY, ड्यूटी। नियम, रूल्स, RULES, रूल्स। सीमा, लिमिट, LIMIT, लिमिट।
सिमाना, boundaries, BOUNDARIES, boundaries. सम्मानजनक, respectful, RESPECTFUL, respectful. हेरचाह, care, CARE, care. पारिवारिक कुरा, family talk, family talk. पारिवारिक बैठक, family meeting, family meeting. घरको समस्या, home issue, home issue. गलत बुझाइ, misunderstanding, MISUNDERSTANDING, misunderstanding. स्पष्ट, clear, CLEAR, clear. शान्तसँग बुझाउनु, explain calmly, explain calmly. समय, time, TIME, time. दूरी अथवा समयलाई के भन्ने, space, SPACE, space. सँगै, together, TOGETHER, together. एकता, unity, UNITY, unity. सम्बन्ध, relationship, RELATIONSHIP, relationship. नाता, bond, BOND, bond. माया, love, LOVE, love. सावधान शब्द, careful words, careful words. कोमल शब्द, kind words, kind words. चोट लाग्ने खालको शब्द, hurtful words, hurtful words. बोल्ने शैली, tone, TONE, tone. शब्द नियन्त्रण, control words, control words. पहिले सोच, think first, पहिले सोच, think first. पछि बोल, speak later, speak later. मिलाउनुलाई इंग्लिशमा के भन्ने, fix, FIX, fix. समाधान गर्नु, resolve, RESOLVE, resolve. अघि बढ्नु, move on, move on. सिक्नु, learn, LEARN, learn. बढ्नु, grow, GROW, grow. अझ राम्रोलाई के भन्ने इंग्लिशमा, better, र राम्रोलाई चाहिँ good भन्ने. अझ राम्रोलाई better. निको पार्ने, healing, HEALING, healing. शान्त, peaceful, PEACEFUL, peaceful. खुशी परिवारलाई इंग्लिशमा, happy family, happy family. बुझ्ने परिवारलाई चाहिँ understanding family, understanding family. तपाईको परिवार कस्तो छ त, बुझ्ने कि खुशी परिवार, happy family कि understanding family कि दुबै. आज हामीहरू
अंग्रेजी बोल्न जान्नै पर्ने शब्द अर्थहरूको प्र्याक्टिस गर्दैछौं जुन हामी परिवारमा बोल्छौं र जहाँसुकै पनि बोल्नुपर्ने हुन्छ। परिवारलाई इङ्ग्लिसमा फ्यामिली, FAMILY, फ्यामिली। समस्या प्रब्लम, PROBLEM, प्रब्लम। विषयलाई के भन्ने इङ्ग्लिसमा? इस्यु, ISSUE, इस्यु। विवाद कन्फ्लिक्ट, CONFLICT, कन्फ्लिक्ट। झगडा आर्ग्युमेन्ट, ARGUMENT, आर्ग्युमेन्ट। असहमति डिसएग्रीमेन्ट, DISAGREEMENT, डिसएग्रीमेन्ट। झगडा फाइट, FIGHT, फाइट। तनाव टेन्सन, TENSION, टेन्सन। दबाव स्ट्रेस, STRESS, स्ट्रेस। रिसाएको एङ्ग्री, ANGRY, एङ्ग्री। दुखी अथवा रिसाएको अपसेट, UPSET, अपसेट। दुखीलाई स्याड, SAD, स्याड। चोट लागेको मन अथवा मनमा चोट लागेको हर्ट, HURT, हर्ट। रुनु क्राई, CRY, क्राई। चिच्याउनु शाउट, SHOUT, शाउट। मौन साइलेन्स, SILENCE, साइलेन्स। शान्त काम, CALM, काम। शान्ति पीस, PEACE, पीस। समाधान सल्युसन, SOLUTION, सल्युसन। कारण रीजन, REASON, रीजन। गल्ती मिस्टेक, MISTAKE, मिस्टेक। दोष फॉल्ट, FAULT, फॉल्ट। दोष लगाउनुलाई चाहिँ ब्लेम, BLAME, ब्लेम। सत्य ट्रुथ, TRUTH, ट्रुथ। झूठ लाई, LIE, लाई। ईमानदार ऑनेस्ट, HONEST, ऑनेस्ट। न्यायपूर्ण फेयर, FAIR, फेयर। अन्यायपूर्ण अनफेयर, UNFAIR, अनफेयर। नियन्त्रण कंट्रोल, CONTROL, कंट्रोल। भावनालाई इमोशन, EMOTION, इमोशन। महसूस फीलिंग, FEELING, फीलिंग। सम्मान रेस्पेक्ट, RESPECT, रेस्पेक्ट। अपमान डिसरेस्पेक्ट, DISRESPECT, डिसरेस्पेक्ट। विश्वास
trust, TRUST, trust. शंका, doubt, DOUBT, doubt. यहाँ B साइलेन्ट हुन्छ, DOUBT, doubt. डर, fear, FEAR, fear. चिन्ता, worry, WORRY, worry. दबाव, pressure, PRESSURE, pressure. जस्तै हामी भन्छौं नि कामको प्रेसर छ, हो दबाव. प्रेसर भनेको दबाव. धैर्य, patience, PATIENCE, patience. सुन्नु, listen, LISTEN, listen. कुरा गर्नु, talk, TALK, talk. बुझाउनु, explain, EXPLAIN, explain. छलफल गर्नु, discuss, DISCUSS, discuss. सहमत, agree, AGREE, agree. असहमत, disagree, DISAGREE, disagree. स्वीकार गर्नु, accept, ACCEPT, accept. अस्वीकार गर्नु, refuse, REFUSE, refuse. माफी माग्नु, apologize, APOLOGIZE, apologize. माफ गर्नु, forgive, FORGIVE, forgive. माफ गर्नु, sorry, SORRY, sorry. बाचा, promise, PROMISE, promise. परिवर्तन, change, CHANGE, change. सुधार गर्नु, improve, IMPROVE, improve. रिस नियन्त्रण गर्नु, control anger, control anger. शान्त हुनु, calm down, calm down. बुझाइ, understanding, UNDERSTANDING, understanding. समझौता, compromise, COMPROMISE, compromise. साथ, support, SUPPORT, support. मदद, help, HELP, help. सल्लाह, advice, ADVICE, advice. निर्णय, decision, DECISION, decision. छनौट, choice, CHOICE, choice. जिम्मेवारी, responsibility, RESPONSIBILITY, responsibility. कर्तव्य, duty, DUTY, duty. नियम, rules, RULES, rules. सीमा, limit, LIMIT, limit.
सिमाना, boundaries, boundaries, boundaries. सम्मानजनक, respectful, respectful, respectful. हेरचाह, care, care, care. पारिवारिक कुरा, family talk, family talk. पारिवारिक बैठक, family meeting, family meeting. घरको समस्या, home issue, home issue. गलत बुझाइ, misunderstanding, misunderstanding, misunderstanding. स्पष्ट, clear, clear, clear. शान्तसँग बुझाउनु, explain calmly, explain calmly. समय, time, time, time. दूरी अथवा समयलाई के भन्ने, space, space, space. सँगै, together, together, together. एकता, unity, unity, unity. सम्बन्ध, relationship, relationship, relationship. नाता, bond, bond, bond. माया, love, love, love. सावधान शब्द, careful words, careful words. कोमल शब्द, kind words, kind words. चोट लाग्ने खालको शब्द, hurtful words, hurtful words. बोल्ने शैली, tone, tone, tone. शब्द नियन्त्रण, control words, control words. पहिले सोच, think first, पहिले सोच, think first. पछि बोल, speak later, speak later. मिलाउनुलाई इंग्लिशमा के भन्ने, fix, fix, fix. समाधान गर्नु, resolve, resolve, resolve. अघि बढ्नु, move on, move on. सिक्नु, learn, learn, learn. बढ्नु, grow, grow, grow. अझ राम्रोलाई के भन्ने इंग्लिशमा, better, र राम्रोलाई चाहिँ good भन्ने. अझ राम्रोलाई better. निको पार्ने, healing, healing, healing. शान्त, peaceful, peaceful, peaceful. खुशी परिवारलाई इंग्लिशमा, happy family, happy family. बुझ्ने परिवारलाई चाहिँ, understanding family, understanding family. तपाईको परिवार कस्तो छ त, बुझ्ने कि खुशी परिवार, happy family कि understanding family कि दुबै. आज हामीहरू
अंग्रेजी बोल्न जान्नै पर्ने शब्द अर्थहरूको प्र्याक्टिस गर्दैछौं जुन हामी परिवारमा बोल्छौं र जहाँसुकै पनि बोल्नुपर्ने हुन्छ। परिवारलाई इङ्ग्लिसमा फ्यामिली, FAMILY, फ्यामिली। समस्या प्रब्लम, PROBLEM, प्रब्लम। विषयलाई के भन्ने इङ्ग्लिसमा? इस्यु, ISSUE, इस्यु। विवाद कन्फ्लिक्ट, CONFLICT, कन्फ्लिक्ट। झगडा आर्ग्युमेन्ट, ARGUMENT, आर्ग्युमेन्ट। असहमति डिसएग्रीमेन्ट, DISAGREEMENT, डिसएग्रीमेन्ट। झगडा फाइट, FIGHT, फाइट। तनाव टेन्सन, TENSION, टेन्सन। दबाव स्ट्रेस, STRESS, स्ट्रेस। रिसाएको एंग्री, ANGRY, एंग्री। दुखी अथवा रिसाएको अपसेट, UPSET, अपसेट। दुखीलाई सैड, SAD, सैड। चोट लागेको मन अथवा मनमा चोट लागेको हर्ट, HURT, हर्ट। रुनु क्राई, CRY, क्राई। चिच्याउनु शाउट, SHOUT, शाउट। मौन साइलेंस, SILENCE, साइलेंस। शांत काम, CALM, काम। शांति पीस, PEACE, पीस। समाधान सॉल्यूशन, SOLUTION, सॉल्यूशन। कारण रीजन, REASON, रीजन। गलती मिस्टेक, MISTAKE, मिस्टेक। दोष फॉल्ट, FAULT, फॉल्ट। दोष लगाउनुलाई चाहिँ ब्लेम, BLAME, ब्लेम। सत्य ट्रुथ, TRUTH, ट्रुथ। झूठ लाई, LIE, लाई। ईमानदार ऑनेस्ट, HONEST, ऑनेस्ट। न्यायपूर्ण फेयर, FAIR, फेयर। अन्यायपूर्ण अनफेयर, UNFAIR, अनफेयर। नियंत्रण कंट्रोल, CONTROL, कंट्रोल। भावनालाई इमोशन, EMOTION, इमोशन। महसूस फीलिंग, FEELING, फीलिंग। सम्मान रेस्पेक्ट, RESPECT, रेस्पेक्ट। अपमान डिसरेस्पेक्ट, DISRESPECT, डिसरेस्पेक्ट। विश्वास
trust, TRUST, trust. शंका, doubt, DOUBT, doubt. यहाँ B साइलेन्ट हुन्छ, DOUBT, doubt. डर, fear, FEAR, fear. चिन्ता, worry, WORRY, worry. दबाव, pressure, PRESSURE, pressure. जस्तै हामी भन्छौं नि कामको प्रेसर छ, हो दबाव. प्रेसर भनेको दबाव. धैर्य, patience, PATIENCE, patience. सुन्नु, listen, LISTEN, listen. कुरा गर्नु, talk, TALK, talk. बुझाउनु, explain, EXPLAIN, explain. छलफल गर्नु, discuss, DISCUSS, discuss. सहमत, agree, AGREE, agree. असहमत, disagree, DISAGREE, disagree. स्वीकार गर्नु, accept, ACCEPT, accept. अस्वीकार गर्नु, refuse, REFUSE, refuse. माफी माग्नु, apologize, APOLOGIZE, apologize. माफ गर्नु, forgive, FORGIVE, forgive. माफ गर्नु, sorry, SORRY, sorry. बाचा, promise, PROMISE, promise. परिवर्तन, change, CHANGE, change. सुधार गर्नु, improve, IMPROVE, improve. रिस नियन्त्रण गर्नु, control anger, control anger. शान्त हुनु, calm down, calm down. बुझाइ, understanding, UNDERSTANDING, understanding. समझौता, compromise, COMPROMISE, compromise. साथ, support, SUPPORT, support. मदद, help, HELP, help. सल्लाह, advice, ADVICE, advice. निर्णय, decision, DECISION, decision. छनौट, choice, CHOICE, choice. जिम्मेवारी, responsibility, RESPONSIBILITY, responsibility. कर्तव्य, duty, DUTY, duty. नियम, rules, RULES, rules. सीमा, limit, LIMIT, limit.
सिमाना, boundaries, boundaries, boundaries. सम्मानजनक, respectful, respectful, respectful. हेरचाह, care, care, care. पारिवारिक कुरा, family talk, family talk. पारिवारिक बैठक, family meeting, family meeting. घरको समस्या, home issue, home issue. गलत बुझाइ, misunderstanding, misunderstanding, misunderstanding. स्पष्ट, clear, clear, clear. शान्तसँग बुझाउनु, explain calmly, explain calmly. समय, time, time, time. दूरी अथवा समयलाई के भन्ने, space, space, space. सँगै, together, together, together. एकता, unity, unity, unity. सम्बन्ध, relationship, relationship, relationship. नाता, bond, bond, bond. माया, love, love, love. सावधान शब्द, careful words, careful words. कोमल शब्द, kind words, kind words. चोट लाग्ने खालको शब्द, hurtful words, hurtful words. बोल्ने शैली, tone, tone, tone. शब्द नियन्त्रण, control words, control words. पहिले सोच, think first, पहिले सोच, think first. पछि बोल, speak later, speak later. मिलाउनुलाई इंग्लिशमा के भन्ने, fix, fix, fix. समाधान गर्नु, resolve, resolve, resolve. अघि बढ्नु, move on, move on. सिक्नु, learn, learn, learn. बढ्नु, grow, grow, grow. अझ राम्रोलाई के भन्ने इंग्लिशमा, better, र राम्रोलाई चाहिँ good भन्ने. अझ राम्रोलाई better. निको पार्ने, healing, healing, healing. शान्त, peaceful, peaceful, peaceful. खुशी परिवारलाई इंग्लिशमा, happy family, happy family. बुझ्ने परिवारलाई चाहिँ, understanding family, understanding family. तपाईको परिवार कस्तो छ त, बुझ्ने कि खुशी परिवार, happy family कि understanding family कि दुबै. आज हामीहरू
अंग्रेजी बोल्न जान्नै पर्ने शब्द अर्थहरूको प्र्याक्टिस गर्दैछौं जुन हामी परिवारमा बोल्छौं र जहाँसुकै पनि बोल्नुपर्ने हुन्छ। परिवारलाई इङ्ग्लिसमा फ्यामिली, FAMILY, फ्यामिली। समस्या प्रब्लम, PROBLEM, प्रब्लम। विषयलाई के भन्ने इङ्ग्लिसमा? इस्यु, ISSUE, इस्यु। विवाद कन्फ्लिक्ट, CONFLICT, कन्फ्लिक्ट। झगडा आर्ग्युमेन्ट, ARGUMENT, आर्ग्युमेन्ट। असहमति डिसएग्रीमेन्ट, DISAGREEMENT, डिसएग्रीमेन्ट। झगडा फाइट, FIGHT, फाइट। तनाव टेन्सन, TENSION, टेन्सन। दबाव स्ट्रेस, STRESS, स्ट्रेस। रिसाएको एङ्ग्री, ANGRY, एङ्ग्री। दुखी अथवा रिसाएको अपसेट, UPSET, अपसेट। दुखीलाई स्याड, SAD, स्याड। चोट लागेको मन अथवा मनमा चोट लागेको हर्ट, HURT, हर्ट। रुनु क्राई, CRY, क्राई। चिच्याउनु शाउट, SHOUT, शाउट। मौन साइलेन्स, SILENCE, साइलेन्स। शान्त काम, CALM, काम। शान्ति पीस, PEACE, पीस। समाधान सल्युसन, SOLUTION, सल्युसन। कारण रीजन, REASON, रीजन। गल्ती मिस्टेक, MISTAKE, मिस्टेक। दोष फॉल्ट, FAULT, फॉल्ट। दोष लगाउनुलाई चाहिँ ब्लेम, BLAME, ब्लेम। सत्य ट्रुथ, TRUTH, ट्रुथ। झूठ लाई, LIE, लाई। ईमानदार ऑनेस्ट, HONEST, ऑनेस्ट। न्यायपूर्ण फेयर, FAIR, फेयर। अन्यायपूर्ण अनफेयर, UNFAIR, अनफेयर। नियन्त्रण कंट्रोल, CONTROL, कंट्रोल। भावनालाई इमोशन, EMOTION, इमोशन। महसूस फीलिंग, FEELING, फीलिंग। सम्मान रेस्पेक्ट, RESPECT, रेस्पेक्ट। अपमान डिसरेस्पेक्ट, DISRESPECT, डिसरेस्पेक्ट। विश्वास
ट्रस्ट, TRUST, ट्रस्ट। शंका, डाउट, DOUBT, डाउट। यहाँ B साइलेन्ट हुन्छ, DOUBT, डाउट। डर, फियर, FEAR, फियर। चिन्ता, वरी, WORRY, वरी। दबाव, प्रेसर, PRESSURE, प्रेसर। जस्तै हामी भन्छौं नि कामको प्रेसर छ, हो दबाव। प्रेसर भनेको दबाव। धैर्य, पेशेन्स, PATIENCE, पेशेन्स। सुन्नु, लिसन, LISTEN, लिसन। कुरा गर्नु, टक, TALK, टक। बुझाउनु, एक्सप्लेन, EXPLAIN, एक्सप्लेन। छलफल गर्नु, डिस्कस, DISCUSS, डिस्कस। सहमत, अग्री, AGREE, अग्री। असहमत, डिसअग्री, DISAGREE, डिसअग्री। स्वीकार गर्नु, एक्सेप्ट, ACCEPT, एक्सेप्ट। अस्वीकार गर्नु, रिफ्यूज, REFUSE, रिफ्यूज। माफी माग्नु, अपोलोजाइज, APOLOGIZE, अपोलोजाइज। माफ गर्नु, फॉरगिव, FORGIVE, फॉरगिव। माफ गर्नु, सॉरी, SORRY, सॉरी। बाचा, प्रॉमिस, PROMISE, प्रॉमिस। परिवर्तन, चेंज, CHANGE, चेंज। सुधार गर्नु, इम्प्रूव, IMPROVE, इम्प्रूव। रिस नियन्त्रण गर्नु, कंट्रोल एंगर, कंट्रोल एंगर। शान्त हुनु, काम डाउन, काम डाउन। बुझाइ, अंडरस्टैंडिंग, UNDERSTANDING, अंडरस्टैंडिंग। समझौता, कंप्रोमाइज, COMPROMISE, कंप्रोमाइज। साथ, सपोर्ट, SUPPORT, सपोर्ट। मदद, हेल्प, HELP, हेल्प। सल्लाह, एडवाइस, ADVICE, एडवाइस। निर्णय, डिसीजन, DECISION, डिसीजन। छनौट, चॉइस, CHOICE, चॉइस। जिम्मेवारी, रेस्पॉन्सिबिलिटी, RESPONSIBILITY, रेस्पॉन्सिबिलिटी। कर्तव्य, ड्यूटी, DUTY, ड्यूटी। नियम, रूल्स, RULES, रूल्स। सीमा, लिमिट, LIMIT, लिमिट।
सिमाना, boundaries, boundaries, boundaries. सम्मानजनक, respectful, respectful, respectful. हेरचाह, care, care, care. पारिवारिक कुरा, family talk, family talk. पारिवारिक बैठक, family meeting, family meeting. घरको समस्या, home issue, home issue. गलत बुझाइ, misunderstanding, misunderstanding, misunderstanding. स्पष्ट, clear, clear, clear. शान्तसँग बुझाउनु, explain calmly, explain calmly. समय, time, time, time. दूरी अथवा समयलाई के भन्ने, space, space, space. सँगै, together, together, together. एकता, unity, unity, unity. सम्बन्ध, relationship, relationship, relationship. नाता, bond, bond, bond. माया, love, love, love. सावधान शब्द, careful words, careful words. कोमल शब्द, kind words, kind words. चोट लाग्ने खालको शब्द, hurtful words, hurtful words. बोल्ने शैली, tone, tone, tone. शब्द नियन्त्रण, control words, control words. पहिले सोच, think first, पहिले सोच, think first. पछि बोल, speak later, speak later. मिलाउनुलाई इंग्लिशमा के भन्ने, fix, fix, fix. समाधान गर्नु, resolve, resolve, resolve. अघि बढ्नु, move on, move on. सिक्नु, learn, learn, learn. बढ्नु, grow, grow, grow. अझ राम्रोलाई के भन्ने इंग्लिशमा, better, र राम्रोलाई चाहिँ good भन्ने. अझ राम्रोलाई better. निको पार्ने, healing, healing, healing. शान्त, peaceful, peaceful, peaceful. खुशी परिवारलाई इंग्लिशमा, happy family, happy family. बुझ्ने परिवारलाई चाहिँ, understanding family, understanding family. तपाईको परिवार कस्तो छ त, बुझ्ने कि खुशी परिवार, happy family कि understanding family कि दुबै? आज हामीहरू
अंग्रेजी बोल्न जान्नै पर्ने शब्द अर्थहरूको प्र्याक्टिस गर्दैछौं जुन हामी परिवारमा बोल्छौं र जहाँसुकै पनि बोल्नुपर्ने हुन्छ। परिवारलाई इङ्ग्लिसमा फ्यामिली, FAMILY, फ्यामिली। समस्या प्रब्लम, PROBLEM, प्रब्लम। विषयलाई के भन्ने इङ्ग्लिसमा? इस्यु, ISSUE, इस्यु। विवाद कन्फ्लिक्ट, CONFLICT, कन्फ्लिक्ट। झगडा आर्ग्युमेन्ट, ARGUMENT, आर्ग्युमेन्ट। असहमति डिसएग्रीमेन्ट, DISAGREEMENT, डिसएग्रीमेन्ट। झगडा फाइट, FIGHT, फाइट। तनाव टेन्सन, TENSION, टेन्सन। दबाव स्ट्रेस, STRESS, स्ट्रेस। रिसाएको एङ्ग्री, ANGRY, एङ्ग्री। दुखी अथवा रिसाएको अपसेट, UPSET, अपसेट। दुखीलाई स्याड, SAD, स्याड। चोट लागेको मन अथवा मनमा चोट लागेको हर्ट, HURT, हर्ट। रुनु क्राई, CRY, क्राई। चिच्याउनु शाउट, SHOUT, शाउट। मौन साइलेन्स, SILENCE, साइलेन्स। शान्त काम, CALM, काम। शान्ति पीस, PEACE, पीस। समाधान सल्युसन, SOLUTION, सल्युसन। कारण रीजन, REASON, रीजन। गल्ती मिस्टेक, MISTAKE, मिस्टेक। दोष फॉल्ट, FAULT, फॉल्ट। दोष लगाउनुलाई चाहिँ ब्लेम, BLAME, ब्लेम। सत्य ट्रुथ, TRUTH, ट्रुथ। झूठ लाई, LIE, लाई। ईमानदार ऑनेस्ट, HONEST, ऑनेस्ट। न्यायपूर्ण फेयर, FAIR, फेयर। अन्यायपूर्ण अनफेयर, UNFAIR, अनफेयर। नियन्त्रण कंट्रोल, CONTROL, कंट्रोल। भावनालाई इमोशन, EMOTION, इमोशन। महसूस फीलिंग, FEELING, फीलिंग। सम्मान रेस्पेक्ट, RESPECT, रेस्पेक्ट। अपमान डिसरेस्पेक्ट, DISRESPECT, डिसरेस्पेक्ट। विश्वास
ट्रस्ट, TRUST, ट्रस्ट। शंका, डाउट, DOUBT, डाउट। यहाँ B साइलेन्ट हुन्छ, DOUBT, डाउट। डर, फियर, FEAR, फियर। चिन्ता, वरी, WORRY, वरी। दबाव, प्रेसर, PRESSURE, प्रेसर। जस्तै हामी भन्छौं नि कामको प्रेसर छ, हो दबाव। प्रेसर भनेको दबाव। धैर्य, पेशेन्स, PATIENCE, पेशेन्स। सुन्नु, लिसन, LISTEN, लिसन। कुरा गर्नु, टक, TALK, टक। बुझाउनु, एक्सप्लेन, EXPLAIN, एक्सप्लेन। छलफल गर्नु, डिस्कस, DISCUSS, डिस्कस। सहमत, अग्री, AGREE, अग्री। असहमत, डिसअग्री, DISAGREE, डिसअग्री। स्वीकार गर्नु, एक्सेप्ट, ACCEPT, एक्सेप्ट। अस्वीकार गर्नु, रिफ्यूज, REFUSE, रिफ्यूज। माफी माग्नु, अपोलोजाइज, APOLOGIZE, अपोलोजाइज। माफ गर्नु, फॉरगिव, FORGIVE, फॉरगिव। माफ गर्नु, सॉरी, SORRY, सॉरी। बाचा, प्रॉमिस, PROMISE, प्रॉमिस। परिवर्तन, चेंज, CHANGE, चेंज। सुधार गर्नु, इम्प्रूव, IMPROVE, इम्प्रूव। रिस नियन्त्रण गर्नु, कंट्रोल एंगर, कंट्रोल एंगर। शान्त हुनु, काम डाउन, काम डाउन। बुझाइ, अंडरस्टैंडिंग, UNDERSTANDING, अंडरस्टैंडिंग। समझौता, कंप्रोमाइज, COMPROMISE, कंप्रोमाइज। साथ, सपोर्ट, SUPPORT, सपोर्ट। मदद, हेल्प, HELP, हेल्प। सल्लाह, एडवाइस, ADVICE, एडवाइस। निर्णय, डिसीजन, DECISION, डिसीजन। छनौट, चॉइस, CHOICE, चॉइस। जिम्मेवारी, रेस्पॉन्सिबिलिटी, RESPONSIBILITY, रेस्पॉन्सिबिलिटी। कर्तव्य, ड्यूटी, DUTY, ड्यूटी। नियम, रूल्स, RULES, रूल्स। सीमा, लिमिट, LIMIT, लिमिट।
सिमाना, boundaries, boundaries, boundaries. सम्मानजनक, respectful, respectful, respectful. हेरचाह, care, care, care. पारिवारिक कुरा, family talk, family talk. पारिवारिक बैठक, family meeting, family meeting. घरको समस्या, home issue, home issue. गलत बुझाइ, misunderstanding, misunderstanding, misunderstanding. स्पष्ट, clear, clear, clear. शान्तसँग बुझाउनु, explain calmly, explain calmly. समय, time, time, time. दूरी अथवा समयलाई के भन्ने, space, space, space. सँगै, together, together, together. एकता, unity, unity, unity. सम्बन्ध, relationship, relationship, relationship. नाता, bond, bond, bond. माया, love, love, love. सावधान शब्द, careful words, careful words. कोमल शब्द, kind words, kind words. चोट लाग्ने खालको शब्द, hurtful words, hurtful words. बोल्ने शैली, tone, tone, tone. शब्द नियन्त्रण, control words, control words. पहिले सोच, think first, पहिले सोचा, think first. पछि बोल, speak later, speak later. मिलाउनुलाई इंग्लिशमा के भन्ने, fix, fix, fix. समाधान गर्नु, resolve, resolve, resolve. अघि बढ्नु, move on, move on. सिक्नु, learn, learn, learn. बढ्नु, grow, grow, grow. अझ राम्रोलाई के भन्ने इंग्लिशमा, better, र राम्रोलाई चाहिँ good भन्ने. अझ राम्रोलाई better. निको पार्ने, healing, healing, healing. शान्त, peaceful, peaceful, peaceful. खुशी परिवारलाई इंग्लिशमा, happy family, happy family. बुझ्ने परिवारलाई चाहिँ, understanding family, understanding family. तपाईको परिवार कस्तो छ त, बुझ्ने कि खुशी परिवार, happy family कि understanding family कि दुबै?